ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਕਿਪਾਸਿੰਗ ਜੀ ਸਾਰਾ ਟੀਵੀ ਤੋਂ ਤੇ ਇਸ ਟਾਈਮ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਤੇ ਕਾਰਤਿਕ ਜੀ ਦਾ ਮੰਦਿਰ ਜਿਹੜੇ ਕਬਾਟ ਅੱਜ ਖੁੱਲ ਚੁਕੇ ਨੇ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਮੇਨ ਪੁਜਾਰੀ ਜੀ ਅੱਜ ਮੌਜੂਦ ਆ ਪਲਾ ਜੀ ਜੈ ਬਾਬਾ ਜੀ ਦੀ ਜੈ ਕਾਰਤਿਕ ਸਵਾਮੀ ਜੀ ਤੇ ਪੰਡਿਤ ਜੀ ਅੱਜ ਬਹੁਤ ਹੀ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਲਹਿਰ ਹੈ ਜੋ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਦਿਖਣੇ ਲਈ ਦਿਖਾਈ ਦੇ ਰਹੀ ਹੈ ਅੱਜ ਕਬਾਟ ਖੁੱਲਿਆ ਜੇ ਕਬਾਟ ਖੋਲਣ ਦਾ ਥੋੜਾ ਸਾ ਇਤਿਹਾਸ ਬਾਰੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਅੱਜ ਸਭੀ ਕਾਰਤਿਕ ਸਵਾਮੀ ਮੰਦਿਰ ਦੇ ਜੋ ਕਾਰਤਿਕ ਸਵਾਮੀ ਕੇ ਸ਼ਰਧਾਲੂ ਹੈ ਉਹਨਾਂ मैं सभी को बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहूँगा कि आज का जो दिन है एक विशेष दिन है आज माता स्कंद माता का जन्म है स्कंद माता जो उनका आज बार है स्कंद माता की पूजा होती है आज के दिन स्कंद माता जो कार्तिक स्वामी की माता है तो कार्तिक स्वामी की पूजा और कार्तिक स्वामी का कपाट खोलना एक बड़े सौभाग्य की बात है कार्तिक स्वामी जो मंदिर है इसका कपाट बहुत प्राचीन लंबे समय से जो हमारी प्राचीन परंपरा है उसके अनुसार इस मंदिर के कपाट हर वर्ष एक निश्चित समय पे एक निश्चित तिथि को बंद होते हैं और उसी तरह निश्चित तिथि और निश्चित समय पे ये कपाट खोलते हैं तो हर वर्ष कार्तिक स्वामी के कपाट जो मंदिर के जो बैसाख महीने की जो संक्रांति होती है उस दिन संक्रांति कभी तेरह को आती है कभी चौदह को आती है संक्रांति के दिन खोलते हैं और जो कार्तिक स्वामी मंदिर के कपाट है वो नवंबर महीने में कभी तीस नवंबर को कभी उनतीस नवंबर को बंद होते हैं कार्तिक स्वामी मंदिर के जब कपाट बंद होते हैं तो उस दिन बंद होने से पहले हमारी जो एक परंपरा के अनुसार कार्तिक स्वामी मंदिर में पूजा होती है पूजा करने के बाद मंदिर के अंदर एक जो पानी का कलश वो रखा जाता है उस कलश को रखने का एक तात्पर्य क्या है कि हमारी जो पूर्वज उनकी मान्यता थी कि इस अगर कलश का पानी जो है वो पूरा भरा रहता है तो सारे वर्ष सुख समृद्धि खुशहाली रहती है अगर कलश जो है वो थोड़ा सा पानी कम हो जाए तो अकाल पड़ सकता है बारिश कम होती है या कुछ दुख बीमारी जो है वो हो सकती है तो इस बार कैसा रहा जी वो? इस बार जो कार्तिक मंदिर के अंदर जो कल्स रखा हुआ था वो कल्स पूरा पानी से भरा हुआ था और इस वर्ष जो है पूरी सुख शांति समृद्धि रहेगी इलाके में बहुत अच्छी जो बारिश होगी बहुत अच्छी फसल होगी सभी लोगों के लिए जो इस वर्ष जो बड़ी मंगल कामना का सुख कामना का कार्तिक मंदिर के कपाट लगभग एक दिन जो है साल में बंद रहते हैं और आज का दिन जो है एक दिन कार्तिक स्वामी मंदिर के कपाट खुल जाते हैं और खुलने से पहले जो है कार्तिक स्वामी मंदिर के जो जितने पुजारी हैं वह मंदिर के प्रांगण में हवन करते हैं हवन करने के बाद कपाट पूजन होता है कपाट पूजन करने के बाद ठीक 10 बजे मंदिर के कपाट सभी श्रद्धालुओं के लिए दर्श नेतु खोल दिए जाते हैं जी जी। तो जैसे पंडित जी आपने बताया भी सो उसकी जो विधि विधान से जो पाठ पूजा करके हैं हवन वगैरह डालते हैं तो उसके बाद आपसे मतलब आपने जैसे बताया जैसे उन नवंबर महीने में इस बार कौन कितने नवंबर तक ये कपाट खुले रहेंगे इस बार ये जो वर्ष है माता लिप वर्ष है लीप वर्ष होने के कारण इस वर्ष मंदिर के कपाट जो है उनतीस नवम्बर को जो है पुनः बंद हो जाएंगे और बंद जब कपाट होते हैं तो ठीक बारह बजे जो मंदिर के कपाट बंद हो जाते हैं दिन के दिन में दिन के बारह बजे तो जैसे पंडित जी आज, आज आपने पूजा अर्चन करके ही कपाट खुले हैं तो जैसे आपने नवंबर महीने की जो तिथि बताई है उसमें भी क्या ऐसे ही उत्सव मनाया जाता है जी उस वक्त भी ऐसे ही पूजा होती है लेकिन इतने ज़्यादा संख्या में श्रद्धालु नहीं आते हैं श्रद्धालु जो कम होते हैं पर पूजा ऐसे ही होती है हर वक्त ऐसे पूजा होती है पूजा के बाद ही कपाट बंद होते हैं बहुत बहुत धन्यवाद जी पंडित जी ने बहुत ही अच्छी जो हमको जानकारी दी है आज करते हैं बोलूँगा एक सब अंत में मेरा सभी कार्तिक स्वामी के श्रद्धालुओं से प्रार्थना भी रहेगी और मैं उनसे अपील करूँगा कि जब भी मंदिर में आए तो मंदिर में आना जो है वो एक धार्मिक भावना का परिचय होता है मंदिर में कभी भी मतलब पिकनिक मनाने की श्रद्धा से ना आए मंदिर में धार्मिक भावना लेके आए और अंत में इतना कहूँगा मैं ओम विद्महाय महासेना विदमाए तनोस्कंधा धीमी जय कार्तिक स्वामी जी आ, सारे नोट ਕਰਨ ਜੀ ਸਟਾਰਟ ਦੀ ਦੇ ਦਰਸ਼ਕ ਵੀ ਜਿਹੜੇ ਨਵੰਬਰ ਮਹੀਨੇ ਦੀ ਤਿੱਥੀ ਤੱਕ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕਪਾਟ ਖੋਲਣੇ ਆ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਵੇਂ ਕਿ ਪੰਡਿਤ ਜੀ ਨੇ ਦੱਸਿਆ ਔਰ ਅਸੀਂ ਵੀ ਜੀ ਸਟਾਰਟ ਦੀ ਵੱਲੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦੇ ਆ ਵੀ ਕੋਈ ਵੀ ਜਿਹੜਾ ਆਵੇ ਕੋਈ ਵੀ ਤੀਰਥ ਯਾਤਰਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜਾਂਦੇ ਆ ਕੋਨੂੰ ਤੀਰਥ ਯਾਤਰਾ ਦੀ ਯਾਤਰਾ ਸਮਝ ਗਏ ਤੁਸੀਂ ਜਾਓ ਪਾਠ ਹੋ ਚਾ ਅਰਚਨ ਦੋ ਤੁਹਾਡੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਸੇ ਵੀ ਸ਼ਰਧਾ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਜਾਂਦੇ ਆ ਆਪਣੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਓਮ ਨਮਾ ਸ਼ੋਇ ਜਾਂ ਕਾਰਤਿਕ ਮੰਦਰ ਜੀ ਜਾਂ ਮਾਤਾ ਦੇ ਮੰਦਰ ਚ ਜਾਂਦੇ ਆ ਤੁਸੀਂ ਉਹ ਉਚਾਰਨ ਆਪਣੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰਨ ਜਾਓ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਪੰਡਿਤ ਜੀ ਤਾਂ ਹੀ ਉਹ ਜਿਹੜੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਮਨੋ ਕਾਮਨਾ ਪੂਰਨ ਪੂਰਨ ਹੋਗੀ ਮਨੋ ਕਾਮਨਾ ਹਮੇਸ਼ਾ ਪੂਰਨ ਹੋਗੀ ਸਦਾ ਵਾਸੇ ਜਿਹੜਾ ਪਿਕਨਿਕ ਮੰਗਾਣਾ ਨੇ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਨੋ ਕਾਮਨਾ ਪੂਰਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਭਟਕਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆਪੇ जीवन के काल चक्कर में धन्यवाद जी कैमरामैन अमनदीप सिंह के साथ कृपाल सिंह लोग वो ये शिव शक्ति अच्छा इसका जो है ना मतलब वहाँ पर है यहाँ पर कि जी जी बाबा लकनी जा सकती थी उधर फिर माता के लिए इधर आ गई कारमी लाहौल में थे इनका थान ऊपर है अभी जो ऊपर है वहाँ से मनता के लिए आई इधर बाकी वो इनके स्थान ऊपर ही पहाड़ों में ही है वही पहाड़ों में ही है बाकी स्थान जो इनके पहाड़ों में ही है ਇਹ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਆਪੇ ਇੱਥੇ ਆਰਾਮ ਨਾਲ ਦਰਸ਼ਨ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਸਾਡੀ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਕਿਰਪਾ ਸਿੰਘ ਜੀ ਸਟਾਰਟਿੰਗ ਵੀ ਤੋਂ ਅੱਜ ਕਾਰਤਿਕ ਮੰਦਿਰ ਦੇ ਇੱਕ ਪਾਟ ਖੁੱਲੇ ਨੇ ਤੇ ਅਸੀਂ ਉੱਥੇ ਮੰਦਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖ ਦਿਖਾਣਾਗੇ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਜੇ ਇਹ ਗੱਲ ਕਰੀਏ ਔਰ ਇਹ ਕਾਰਤਿਕ ਮੰਦਿਰ ਜੀ ਔਰ ਮਾਤਾ ਦਾ ਮੰਦਿਰ ਕਿਮਿਕ ਮੇ ਬਣਦਾ ਜਿਹੜਾ ਮਤ ਜ ਮਤ ਦਾ ਮੰਦਰ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਬਿਲਕੁਲ ਸਾਹਮਣੇ ਹੈ ਉਹ ਜਿਹੜੀ ਸਿਲਾ ਦਿਖਦੀ ਆ ਉਹ ਜਿੰਮੇ ਕਿ ਆਪਾਂ ਸ਼੍ਰੀ ਖੰਡ ਜਾਂਦੇ ਆ ਜਾਂ ਕਿਨਰ ਕਲਾਸ ਜਾਂਦੇ ਆ ਉਹ ਸੇਮ ਉਦਾਂ ਦੀ ਪਿੰਡੀ ਦਿਖਾਈ ਦਿੰਦੀ ਆ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੇ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰੀਏ ਕਾਰਤਿਕ ਮੰਦਰ ਜੀ ਦੀ ਕਾਰਤਿਕ ਮੰਦਰ ਜੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਉੱਪਰ ਮੰਦਰ ਸੀ ਲੇਕਿਨ ਓਰੇ ਇੱਕ ਆਂਦਾ ਕਿਵੇਂ ਆਂਦਾ ਉਹ ਸਾਡੇ ਨਾਲ ਪੰਡੇ ਜੀ ਪੁਜਾਰੀ ਜੀ ਮੌਜੂਦਾ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਇਹ ਪੰਡਤ ਜੀ ਕੈਸੇ ਕੈਸੇ ਜਾਂ ਜੋ ਆਈ ਥੀ ਉਹ ਬਤਾਨਾ ये माता की हाँ, वो कर ये एक बेठे के सींग पर दो सांप थे लोल से एक सांप जो था वो उधर खुलर, खुलर ना जगह है जी, लौल में पड़ता है एक वहाँ गिर गया और वहाँ बासी बन गया जी, जी, दूसरा वो आ गया यहाँ पहुँच गया इस धार में और ऊपर जगह है सी आ कर कर कहते हैं वहाँ पर बेठे के सींग वहाँ पर गिर गया उसकी स्थापना वहां पर हो मतलब आपने ऐसा बताया जो दो वेडू एक वेड़ू आया था उसके सिर पे दो, दो सांप थे तो एक नीचे रह गया गया।, गया गया। एक एक ऊपर आ पीछे जी, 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 जी। खुलरवासी कहते जी तो आपने बताया ऊपर रह गया उसके सिर से ऊपर छूट गया तो उसके ऊपर जैसे वो काफी दूर है और नीचे मंदिर कैसे आ जब ये पूजा इसकी ऊपर होती थी कार्तिक स्वामी की तो फिर लोग जाते थे तो थो थोड़ा दूर ऊंचे थे लकड़ी का सिस्टम नहीं था पानी भी कम था भी उसके बाद जब गाँव वालों ने मन्त मांगी आप थोड़ा नीचे आ जाओ और हमें क्यों तक तनाव लकड़ी हो जाए पानी भी हो जाए तो वहाँ पर जैसे ऐसी चेला खेल रहे हैं वैसे खेले चेला उसने बताया जब लकड़ी पुरुक बनाई थी उसको गिरा दो जहाँ ये खड़ी हो जाएगी वहाँ पर मेरे मंदिर आपने बसा देना वहां से ऊपर से बटोई छोड़ दी ना इधर गई ना इधर गिर यहाँ पर ठहरी पर पानी में टमाटर निकल पड़ा और बटोई खड़ी हुई पर उसकी हो गई पर उसके बाद मंदिर बन गया पूजा पाठ जो जाती आना शुरू हुए ये माता का मंदिर जो है पहाड़ी था यहाँ पर खुद प्रकट हुए पत्थर पहाड़ के निकली थी आप ऊपर गए मैं गया तो वहाँ पे क्या देखने को मिलता और यहाँ पे वहाँ को जाने को कितना टाइम लगता है टाइम तो बहुत लगता ऊपर है ऊपर है माड़ा माड़ा ना कितने घंटे का रास्ता गांव से जाइए तो दो ढाई घंटे में तो पहुंच जाते ना घंटे में आप हैं पैंतीस साल पहले गया था पहले। मैं अठाई उनतीस साल की एज थी मेरी उस समय गया था ठीक है तो ऊपर जाकर देखा मैंने ना पत्थर बड़ा बहुत बड़ा पत्थर है वो फटा हुआ है उसमें त्रसूल जो पैदा हुई वो लग दिखती है बाकी तो जो जाते हैं वो पेड़ बकरी वाले जाते हैं उसमें तो त्रसूले चढ़ाई अभी तो काफ़ी इतनी त्रसूड़े हो गई है उसके बाद ये मंदिर जो वहाँ हो गया तो यहाँ की माता की मंत्र मान तो उसने फिर कुदरती मंदिर को यहाँ स्थापना कराई हुआ मेरा मंदिर यहाँ साहब मेरी सेवा यहाँ करना शुरू की धन्यवाद आपका बहुत बहुत आपने जिम्मे के पंडित जी ने जी। इस माता के खानदानी पुजारी है इस माता पुजारी ऊपरी रहते नहीं अभी कांगड़ा में सत्र लोग हैं अभी आए हैं ये अभी जो हमने दृश्य देखा जो देवता जी मतलब किसी में कुछ आता है कुछ भी कुछ आता है और ये क्या चीज़ है ये ये इनका प्रभाव होता है कुछ ऐसी हवा आती है इनकी हवा आती, आती है ना उस हवा के हिसाब से इनको खेल आ जाती है थी। थी। तो आती है कुछ मिनट ना मिंट। कुछ ही मिनट बाद में थोड़ा फिर चल पड़ता है हाँ जी हाँ जी ये सिस्टम है ठीक है ਤੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਜੀ ਜਿਹੜਾ ਉੱਦੇ ਮੱਤ ਦਾ ਮੰਦਿਰ ਬਣਿਆ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਿੱਛੇ ਕੈਮਰਾਮੈਨ ਨੂੰ ਕਹਾਵਾਂਗਾ ਵੀ ਉਹ ਦਿਖਾਵੇ ਉੱਥੇ ਨਾ ਸਿਕਰ ਤੋਂ ਇੱਕ ਮੰਦਿਰ ਦਿਖਦਾ ਹੈ ਜੇ ਆਪਾਂ ਉਹਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤੁਲਨਾ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਸਿਰਫ ਸਾਡੀ ਭਾਵਨਾ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਜੇ ਸ਼੍ਰੀ ਖੰਡ ਜੀ ਕਿਸੇ ਨੇ ਗਿਆ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉਧਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਛਿਲਾ ਉਹ ਸਾਨੂੰ ਦਿਖਦੀ ਹੈ ਕਿਨਰ ਕਲਾਸ਼ ਹੈ ਉਹ ਇਹ ਮੰਦ ਦਿਖਦਾ ਉਹੀ ਸੇਮ ਸੀਨ ਅੱਜ ਦੇਖੋ ਵਰਪਈ ਹੋਈ ਹੈ ਜੀ ਸਟਾਰ ਟੀਮ ਵੱਲੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਲਾਈਵ ਦਰਸ਼ਨ ਇਹ ਦਿਖਾ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਕਾਰਤਿਕ ਜੀ ਦਾ ਮੰਦਿਰ ਔਰ ਮਾਤਾ ਜੀ ਦਾ ਮੰਦਿਰ ਦੇ ਅੱਜ ਹਜ਼ਾਰਾਂ ਹੀ ਸੰਕਟ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜਿਹੜੇ ਸ਼ਰਧਾਲੂ ਆ ਨਮਸਤੇ ਕੋ ਹਣ ਵਾਸਤੇ ਪਹੁੰਚੇ ਆ ਤੇ ਮਨੀਮੇਸ਼ ਦੀ ਯਾਤਰਾ ਤੇ ਅਮਨਤ ਯਾਤਰਾ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸਟਾਰਟ ਹੋਣ ਵਾਲੀ ਹੈ ਕੁਝ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਲੇਕਿਨ ਹੁਣ ਅੱਜ ਬਰ ਬਹੁਤ ਪਈ ਹੋਈ ਹੈ ਸ਼ਰਦਾਲੂ ਬੜੀ ਦੂਰ ਤੜਡੇ ਤੋਂ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਕੈਮਰਾਮੈਨ ਅਮਰਦੀਪ ਸਿੰਘ ਜੀ ਸਟਾਰਟ ਹੈ ਮੇਰੇ ਕਿਪਾਸ ਸਿੰਘ ਲੋਕਾਂ ਜੀ ਜੈ ਸ਼ਕਰ ਕੀ ਜੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੀਆਂ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਇਹੇ ਕਾਰਤਿਕ ਮੰਦਿਰ ਜੀ ਦਾ ਜਿਹੜੇ ਕਪਾਟ ਅੱਜ ਖੁੱਲ ਚੁਕੇ ਨੇ ਤੇ ਉਹਦੇ ਸਬੰਧ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਜਿਹੜੀ ਹੈ ਰਾਸ਼ਾ ਔਰ ਜਕਾਰੇ ਦੇ ਨਾਲ ਹੈ ਜਕਾਰੇ ਦੇ ਨਾਲ ਮੰਦਿਰ ਖੁੱਲਿਆ ਤੇ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੀ ਸੰਖਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਸੰਗਤ ਹੇ ਪਹੁੰਚੀ ਹੈ ਇਹ ਸਿਰਫ ਕੱਲੀ ਜੰਮੇ ਸਾਈਡ ਤੋਂ ਨਹੀਂ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਹਿਮਾਚਲ ਤੋਂ ਹਰਿਆਣੇ ਤੋਂ ਕਾਫੀ ਜੂੜ ਤੋਂ ਇਹ ਸੰਗਤ ਉਹ ਰੇ ਪਹੁੰਚੀ ਆ ਤੇ ਅੱਜ ਕਵਾਟ ਖੁਰਨ ਦੇ ਕਾਰਨ ਕਾਫੀ ਜਿਹੜਾ ਰਾਸ਼ਟ ਤੁਸੀਂ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਵਿੱਚ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਬਾਈ ਜਸਤਖਰ ਦਿਖਾਈ ਦੇ ਰਿਹਾ ਅੱਜ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਇਹ 15 ਨਵੰਬਰ ਤੱਕ ਜਿਹੜਾ दसा जा रहा है भी जो कपाट है जेड खुलणगे इकतीस कत्तीस नवंबर तक ये कपाट खुलन और उसमें आ, जो यात्रा में संस दर्शन करने आ रहे हैं तो वो इसमें आ सकते हैं आज से लेके मतलब आज तेरह अप्रैल से लेके इकती नवंबर तक आप ये दर्शन में कर सकते हैं और मनी महेश की यात्रा वो भी रखड़ी वाले दिन से स्टार्ट हो जाती है और इसमें भारी संख्या में जो संगत है जहाँ पे पहुँचती है आज भी इस उपलस्य पे आज कहीं से भी देख रहे हो आप बहुत संगत दूर दूर से पहुँची है और जहाँ भी जकारें से और मंदिर के पुजारी के उनसे और सबसे ये पूजा वगैरह की गई है हमन वगैरह किया गया और उनके लिए जो आज है कपाट है जो खुल चुका